नाज़रीन, धारियनि जी आबादकारी, तकरारी आदमशुमारी, हिंदू न्याणियुनि जो जबरी तौर मज़हब तब्दील करण, कराची शहर में सिंधी वसंदियूं ड्राइण तोड़े ॿियनि सिंध दुश्मन मंसूबनि ख़िलाफ़ जीअं सिंध महाज़ जे सॾ ते रियाज़ चांडे जी अॻवानी में कराची में फुआरा चौक खां प्रेस क्लब ताईं रैली कढी वई। इन हवाले सां वीडियो लिंक ते मौजूदु आहे आवाज़ टीवी जो रिपोर्टर आमिर सुप्रो। जी बिल्कुल, हींअर असां मौजूदु आहियूं कराची प्रेस क्लब जे थोरो ई ॿाहिरां जेकी अॼु जीए सिंध महाज़ रियाज़ चांडियो पारां फुआरा चौक खां प्रेस क्लब ताईं रैली कढणी, जेको धारियनि जी आबादी, बेरिया टाउन जे नाजाइज़ ऐं ॻोठ ड्राइण जे ख़िलाफ़ु रैली हुई। अचो त पाण ॻाल्हि ॿोल कयूं रियाज़ चांडियो साहिब सां, त हू छा थो चए, हिननि खे पुलिस बि हिते रोके वरितो आहे। साईं, मां छा चवंदो हुई जेको तव्हां वञो पिया ऐं हिते पुलिस चारो तरफ़ तव्हांजे फिरी वई आहे, उन हवाले सां तव्हांखे का परमिशन न हुई, छा चवंदो? पुरमन एहतजाज हर शहरीअ जो जमहूरी कानूनी हक़ आहे। अॼु पुरमन एहतजाज हो सिंध में धारी आबादगारी जे कढण जे लाइ, अफ़गाननि जे लाइ सिंध जा सभु बॉर्डर खुलियल आहिनि ऐं मुसलसल धारी आबादगारी मोकिले असांखे अक़लियत में तब्दील कनि था। इंसाफ़ भरी मर्दमशुमारी जे लाइ हो। सिंधी हिंदू न्याणियुनि जो जबरी मज़हब जी तब्दीली जे ख़िलाफ़ अॼु एहतजाज हो। एहतजाज हो त सिंधू दरिया ते गैर कानूनी कब्ज़ो आहे। कराची खां वठी सॼी सिंध में ॻोठनि ऐं मक़ामी आबादियुनि खे ड्राहे मेगा हाउसिंग स्कीमूं ठाहे माहौलियाती तबाहीअ जो सामान गॾु करे असांजी डेमोग्राफी, असांजो वजूद तबाह करण जे लाइ इहे सभु साज़िशूं कयूं वञनि। अॼु जीए सिंध महाज़ कराची डिवीज़न जे तरफ़ां एहतजाज हो। काफ़िला असांजा उते रोकिया विया आहिनि। कराची डिवीज़न जा मुख़्तलिफ़ मलीर, कोरंगी, ठट्टो ऐं इहे जेके काफ़िला आहिनि रोकिया विया आहिनि। कराची क्यामाड़ी जा काफ़िला रोकिया विया आहिनि। कराची, गुलिस्तान, जोहर, मेमार सभु इलाइक़ा सील कया अथनि। पर हिते असां पहुची वियासीं। चवनि था त तव्हां मुज़ाहिरो न कयो। बाबा जी, असां दहशतगर्द आहियूं, असां ते का पाबंदी मढ़ियल आहे त पोइ असांखे भले गिरफ़्तार कयो। असां पुरमन सिंध जा आशिक़ ऐं सिंध जा ख़ादिम ऐं कारकुन हूं। इस्लामाबाद में हिज़्ब इख़्तिलाफ़ ऐं हिज़्ब इक़्तिदार जेके चोर आहिनि, जेके मुल्क जे माण्हुनि सां धोखो कनि था, उन्हनि खे एहतजाज जलसा करण जा इजाज़त आहिनि। सिंध जे तहफ़ुज़ लाइ का पुरमन एहतजाज थिए, तव्हां घेराव कयो, रोकियो, प्रेस क्लब ताईं नथो वञणु।